कवि श्रीराम श्रेष्ठं च्वयादीगु थुलय् धू नामक थू विषययात कयाः 101 पु कविता मुनाः सफू चिखे फ्यंगु दु। वंगु शनिबाः नेपालभाषा परिषद्‌या ग्वसालय् आशा सफू कुथिं छगू ज्याझ्वः यानाः वय्‌कःया चिनाखँ सफू बौद्ध विद्वान एवं साहित्यकार फणीन्द्र रत्न बज्राचार्यं चिखे फ्यनादीगु खः। चिखे फ्यना ज्याझ्वलय् थुलय् धू कविताया समालोचना पूर्ण ताम्राकार व पुष्प चित्रकारं यानादीगु खः। थ्व थुलय् धूगु सफू थौं पितब्वज्या जुल। उकिया ठीक अःखःकथं वय्‌कलं बिम्ब व प्रतीकयात, धूयात चाहिँ ठीक अःखःकथं वय्‌कलं बिम्ब व प्रतीक कथं वय्‌कलं छ्वयादीगु दु। कविताया भावाभिव्यक्ति कथं धायेगु खःसा धू धकाः धइगु देशय्, समाजय् गु विसंगति वयाच्वंगु दु, विषमता वयाच्वंगु दु, वा अन्याय, अत्याचार जुयाच्वंगु दु, उकिया अन्त्यया निंतिं धू चाहिँ छगू उपयोगी वस्तु खः धकाः धइपति खँ चाहिँ झीसं वय्‌कःया धू कविता, धूया धू कविता झीसं चाहिँ ब्वने फइ। अथे ज्याझ्वलय् नेपालभाषा परिषद्‌या दांभरि मंगला कारञ्जितं नेपालभाषा साहित्य तब्या यायेत स्रष्टा म्वायेगु लकस दय्‌के माःगुलिइ बः बियादिल। थ्व कविता थौं पिहां वल, वइगु जुल। वय्‌कलं धयादीगु दु, धूया कविता छिकपिनिगु ल्हातिइ दु। न्ह्यागु हे लिच्वः वयेब्यु, जितः स्वीकार दु। मूलतः धू आः जिगु मखु, छिकपिनिगु ल्हातिइ लःल्हानागु दु। सुभाय्। जब स्रष्टां छुं च्वइ, श्रोता व ब्वमिपिन्सं मस्वल धाःसा, मयात धाःसा, स्रष्टा स्रष्टा जुइ फइ मखु, ब्वलना वने फइ मखु। उकिं थ्व सफू अले विमोचन जुइ धुंकाः छिकपिनिगु ल्हातिइ ल्हातिइ थ्यंकः वइ। यदि झीसं भाषा ख्यलय् छुं यायेगु खः धयागु खःसा, स्रष्टातय्‌त सहयोग यायेगु श्रोता ब्वनामिपिनिगु ज्या खः। थौं भाषा ख्यः लिपा लानाच्वंगु जिगु थःगु व्यक्तिगत अनुभूति छु ले धाःबलय् सफू पिहां वइ, च्वमिं च्वइ, प्रकाशकं प्रकाशन यानाबी। नेपालभाषा ख्यलय् गुलि नं सफू पिहां वइ, व सफू पिकाइम्ह नं थः हे, च्वइम्ह नं थः हे, अले क्वथाय् दंग तइतइम्ह नं थः हे जूगु कारणं भाषा ख्यः गथे झीसं सोचे यानागु खः, व कथं ब्वलंगु मरु। ज्याझ्वलय् नेपालभाषा साहित्य ख्यःया व्यक्तित्वतय्‌गु ब्वति दुगु खः। कवि श्रीराम श्रेष्ठ 50 दँ न्ह्यःनिसें नेपालभाषा साहित्य नापनापं नेपाली व अंग्रेजी साहित्यय् च्वसा न्ह्याका वयाच्वनादीम्ह छम्ह सेलाम्ह साहित्यकार धकाः ज्याझ्वलय् ब्वति काः वःपिं वक्तातय्‌सं धयादीगु दु।